हरि। खरिनाल में देवरो म्हारा तेजाजी महाराजा रो धाम। शरणे आया आपरी, थे पुरजो सकल रा काज। बड़ी ही सुंदर रचना पेश करूं हूं। मैं चाहूं सभी भक्त म्हारो साथ देता थका मीठी मीठी ताली और अजी रूपाळू मंदिरियो थारो सोवणो रे। और ये इतनो सुंदर दरबार सजियोड़ो है तेजाजी महाराज रो। और इण शोभा रा बखान करता थका सभी लोग मेरे साथ में झूमते हुए क्या कहेंगे? अजी रूपाळो मंदिरियो थारो सोवणो रे। ओ थने धोकवा ने, थने पूजवा ने, थने धोकवा ने आवे नर नार रे तेजाजी म्हारा, करनाळा वाळा, तेजाजी म्हारा शेरावालिया रे। सभी भक्त दोनों हाथ उठा के, जितने भी तेजाजी महाराज के भक्त विराजमान हैं, वो कह रहे हैं। ध्वजा फरुके आ तो देवरे। ध्वजा फरुके आ तो देवरे। ओ आ तो ऊंची रे, ओ आ तो ऊंची रे, ओ आ तो ऊंची रे उड़े आसमान रे, तेजाजी म्हारा करनाळा वाळा, तेजाजी म्हारा शरणे थारी आया रे, ओ बाबा शरणे थारी आया रे। क्या बात है, क्या बात है। देखो, तेजाजी महाराज, तेजा दशमी है आज, और मैं भक्तों से निवेदन करूं हूं कि और भी किण भगत री इच्छा है अगर तेजाजी महाराज रे दरबार में नाचवा री, भाव नृत्य करवा री, तो वो आपरी जगह माथे खड़ो वेने बिल्कुल बाबा रे दरबार में आपरी हाजिरी लगा सके है। और सभी लोग उठा के दोनों हाथ मेरे साथ में। अरे रूपाळो मंदिरियो थारो सोवणो। चूरमो।